एगो कवि के कल्पना बा यह जीवन लीला में 84 लाख जोनी भ्रमण के के बाद 83,99,999 जोनी भ्रमण के के बाद से उत्तम जोनी जो हमने के हो ये मनुष्य के तन मिलल आ देखी लक्षण जाला ना योनि जो हन इस स्वाभाविक रूप से शरीर में वास करेला ओकर नेचर से बता देबी कौना जोनी से मनुष्य आइल बा। बहुत लड़का उपद्रव करले सो तो वो जानी आदमी में से थोड़ी आइल बा, वो कोनो बानरे जोनी में से ऐसे जोनी के हमने के प्रारूप हमने के शरीर के अंदर बा और वही लेखा हमने के विधि व्यवस्था बा, वही लेखा विचार हो जाई, वही लेखा व्यवहार हो जाई। बाकी नश्वर शरीर के देखी कितना बढ़िया भगवान बनौले बानी। जिला पे के हो रहा जाएगा नहीं खेत के रसरी लेके जाए खेते खेते ताना तारे जे हमारे बांट दो आ गईले के बाद से चरपाई खटिया छाता ब्रश कोलगेट साबुन सोटा सब दिया तब बुझाता हो गइल बड़े तो जीवन में हमकरा खींच के कपड़ा पहने एगो सुरती के पुड़िया ले लिया जाता है। ये दुनिया में होश जात नहीं खे ना तो कभी यही पर कल्पना करने आदरणीय हमारा भरत शर्मा जी भोजपुरी सम्राट स्वर सम्राट कहीं तो कमे बा वहां के अपना अंदाज में गोलर ने हो के गाओ चले जो ना हमारा गुरुदेव भी गाई ले कि जियते नहाल पूछे हर जियते नहाल पूछे हर कमनो परानी मुसा भैया कि मुँह दे दिया तो बा पीपरवों के आने मुँह दे दिया तो बा पीपरवों के पानी जियते नहाल पूछे हो जियते नहाल पूछे कवनो परानी कि मुँह दे दिया तो पीपरवों के पानी पीपरवों के पानी जय हो जोड़ना हम मास्टर जीवन लीला में मोसा भैया हमने के बाबा बेमानी कइले चोरी कइले झूठ बोल ले काहे खाती हमारा बाबूजी के धनिक बनावे हमरा बाबूजी झूठ बोलते रहे बेमानी करते रहे चोरी करते रहे काहे खाती हमारा के धनिक बनावे अब बताई बाबा के बाबा बोल ले झूठ बाबा बोल ले बाबूजी बोल ले हम नोचे चोते खाती हमने एक रह गेल बनी जा ये प्रकृति के लीला बा। आज रौरा झूठ बोलो रौरा बगल में के और झूठ बोली तो आइल बनी तो हरि के नाम जपी जाए के बेकर फुल गारंटी बा। ये दुनिया हौस के शिकार हो गइल बा। जकरा मोटरसाइकिल बा उ चाहत हमरा बोलेरो हो जाओ बोलेरो ला चाहत रे स्कॉर्पियो किना जाओ स्कॉर्पियो ला चाहत रे एगो हमरे जान जे बीएड बुलकार होई जिला में नाम हो जाई
अब BMW कार वाला चाहते को हेलीकॉप्टर हो तो जरिए से उड़ जाती आ तले बाछी छुआ के बेरा हो गलो का हेल गइल तो ई हौस नहीं करे ए दुनिया में होत का बा का होता मालिक पाकिट में दाम तबले 100 गो संघाती हो 100 गो संघाती आज रुपया पैसा बाबी ने भैया संगतिया खोजे के ना पर कोजना लाइन लगोले बड़े यार चला जहने पिकनिक मनावल जाओ कल बर्थडे मनावल जाई परसों यूनिवर्सिटी मनावल जाई रुपया बताओ पाकिट में दाम तबले 100 गो संघाती हो 100 गो संघाती ही तो मित बेटा नाती कुल परिवार ही तो आहा और कहे बका बबुआ मैं हरी मरम जाने हरी मराम जाने मैं हरी मराम जाने बाबे जबले जमानी अरे मुँहते दियात बा पीपरो के पानी बाबा मुँहते दियात बा पीपरो के पानी और कहे के बका नून तेल लकड़ी में बीतली उमरिया जीवन भलो हैरान रहत नमक नहीं खाते तेल नहीं खाते दाल नहीं खाते सब्जी नहीं खाते ताकि जाए कि मेरा जब बुलावा आ जाए सारा मोह माया यही जो छूट जाए आ फिर हमने के विलीन हो जाए 5 तत्व में ऐसे कभी कहते रे का नून तेल सब्जी में बीतली उमरिया घेर ले घर के 100 गो फिकिरिया गदहो से बढ़ के गदहो से बढ़ के
गदहो से बढ़ के बनल जिंदगानी मुते दिया तो बा पिपरवो के पानी मुते दिया मुते दिया तो बा पिपरवो के पानी मुते दिया पिपरवो के पानी जियते नहाल पूछे जियते नहाल पूछे कमनो परानी जय हो मुते दिया तो बा पिपरवो के पानी